ढिला ओ टिके सर इंबालांस अछि एटा रिलैक्स ఇప్పుడు बॉडी पूरा रिलैक्स बॉडी पूरा रिलैक्स ढिला सर नमस्कार मु डॉक्टर असीम देसाई कायरोप्रैक्टर आज आम सहित जड़े बहुत महान व्यक्ति अच्छा जी दिलीप तिर्की सर आम प्रेसिडेंट ऑफ हॉकी इंडिया सर आम सहित आज ट्रीटमेंट कर सर तो फिजियोथेरेपी सेशन सरला एवं आम कायरोप्रैक्टिक सेशन करवा हाँ सर पूरा रिलैक्स रखु बॉडी रिलैक्स रखु ढिला ओ बहुत ही सर स्टीफ अच्छी आप नेकटा पूरा ढिला रखु बॉडी रिलैक्स है सर मोड़ उठ के बोलिए टर्न नहीं जाता साइड को हाँ टर्न टू माय साइड यस बॉडी पूरा रिलैक्स रखु सर डीप ब्रीथ करूँ लंबा निश्वास नियंतु छाड़ दिंतु बैकटा बहुत ही स्टिफ सीवियर स्टिफनेस सर से पूरा बोल जाते हाँ सर बहुत स्टिफ अच्छे बॉडी पूरा रिलैक्स रखु सर यस हाँ से पटा सर टी टाइट अच्छी लेफ्ट साइड धीरे धीरे कंटिन्यूएशन भी रिलैक्स हो टिके सर ऊपर जाऊँ टिके ऊपर जाते हाँ लेग स्ट्रेट रखी देखो सर आप देखो केते छोट बड़ अच्छे लेग देखो टिके सर इम्बालांस अच्छी यहाँ सर कौन ना आम जो ठिया हो गोटे साइड को सब ठिया हो से छोट बड़ होता है कि सर एडजस्टमेंट ठीक है सागे सागे बॉडी रिलैक्स रखी दिखाँ पूरा ढिला रखु रिलैक्स सर ढिला पूरा यहाँ आप टे प्रॉब्लम थिला सर एबे देखो टिके सर इम्बालांस थे पूरा ठीक अच्छे जो पटे आम प्रेशर दो एक्चुअली से पटा टिके आमर छोट बड़ एमती हो जाए एबे पूरा नॉर्मल अच्छे सर चेस्ट पिठी माड़ी पेट माड़ी शोया छाती उठाऊँ सर चेस्ट अप यस रिलैक्स बॉडी रिलैक्स हाथ काट दूँ सर हाथ तल को झुले दूँ सर रिलैक्स रिलैक्स ఇప్పుడు बॉडी पूरा रिलैक्स सर बसिया सब स्टिफ सब स्टिफ सर गॉल्फ एक्चुअली अपर बॉडी पूरा सर एंगेज हुए तो से टोटल स्टिफ हुए सर बॉडी पूरा रिलैक्स ढिला सर यस ये
टिके सर क्लिक साउंड भी आछी आपन टिके वीक अछि सर शोल्डर मस में जो करिलु आपनकर सेटा सर आपन केमति तांको रेकमेंड करिवे माने करबा दरकार कि नाही सर डॉक्टर सोहेब बाबू को प्रथम थर मु आसे कि मु फील कली जो हिसाब रे ट्रीटमेंट कले एवं निश्चय निश्चय जे भी स्पोर्ट्स पर्सन जे भी अछंती थरे आसिक देखंतु सेशन पर किछि रिलैक्स लागुछि ना नहीं रियली आपन को धन्यवाद जणाइछि या मु रिलैक्स फील करूछि और जो टिके स्टिफनेस फील करूथली बैक रे कप मसल रे सो बर्तमान रिलैक्स फील करूछि।